का नाम राउर आकाश को सब कोई के लोग कत जाए लड़का है राउर नाम बबुआ चुप रहो रे डबुआ हम चार के एगो स्टेनो में से दिया जाओ होखे तो स्टैंड मंगाता माइक नहीं मंगाता राउर का नाम है आकाश आकाश कुमार और राउर घर कहाँ साथ राउर पापा के का नाम सुनील पासवान सुनील पासवान मम्मी के मम्मी के सुंदर सुनीता देवी मौसी के राउर नाम आकाश कुमार हटे आज से राउर चेंज कर दिया एगो रोल दिया त कले हब एगो रोल दिए त खा जाए रोल खाए के नहीं करे के बाटे रोल दिया राम जी के कर ले हब कहीं जो हो तो तने टाइट बोली कोई के हां हां खाना बनाए वाला मिलल बा कि ना आते भूखल खाना खा ले बनी भूखल खाना खा ले तो पीछे से हाथ हटाई हाँ तो एगो से हटा ली ठीक से रौरा मर्द है कि ना मर्द है नु रौरा मर्द है नो तो माइक में जोर से कहीं के मर्द है यार मर्द खाने लेकिन बोलत नहीं रौरा मर्द है नो हां कहीं के मर्द है रौरा एकदम टाइट कहे जा हम मर्द हैं कहीं के मर्द है मर्द दिया 10 रुपया दिया मलिकार दिया 10 रुपया खुला नहीं क्यों दिया 10 को दिया है तो फिर से कहीं के मर्द है रौरा मर्द है नो हां कहीं के मर्द है जोर से कहो माइक तब में नहीं दिया ना माइक में जोर से कहो एहू से जोर से कहे कहली रौरा मर्द है नो हां फिर से कहीं रौरा मर्द है तो तने मर्द है त मर्द खाने मोछ है तो मोछ नहीं के तो कान नहीं ठो काहे इतना सुस्त बड़ा यार कोनो चलाक लइका नहीं खाई ई बुझाता साफ एकदम लरुआ गेल बने ए मर्द गांव का झारंग औरंग ना नहीं को बोलल जा अच्छा ये रोड मर्द है न तन है पहले हाथ झरी तो बा झरा है बा झरा है होय बा झरो बा गोर झरा है गोड़ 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 एगो होय गोर झरा दोनों बा झर दो दोनों गोर झर दो जरा कूदा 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 एगो और काम करो नाक झाड़ के और बेस के मुंह पर बिक दो गोर हो जा गोर हो जा चलो आयो ठीक से बोले के बने ला ला गाजा खोई हो रखो बगल में रखो एगो राम जी का रोल बनाओ जे तो कर ले हबनो हां देखी तो लइका टाइट बोले लागल ए भाई घूस के जमाना हो गल बा रिचार्ज सही में कहल गल भाई घरी पैसे सब करावत रिचार्ज होते टावर काम करे लग जेकरा लगे पैसा रहता त 1000 गो देखम न अगर 4 गो दोस्त बाड़े आ पैसा एगो लइका के लगे रहता माने एक में दोस्त के त सब दोस्त एक संग सटल रहिए जा आ जब ओकरा लगे से पैसा हटे तू कहा के हम कहा के करो दोस्त को तरसो हां यार तो टीवी देला 100 गो त माने राम जी का रोल बनाओ ले त बन जाए अच्छा रौर का नाम हो आकाश रौरा कहे जे हमारा आकाश नाम ना हो हमार नाम राम होते हमारा आकाश नाम ना राम है राम हो गोल कहे जे हमार नाम राम हो हमारा नाम राम है राम हो अच्छा ठीक बा रौरा पिताजी के नाम का बतौनी हो सुनील पासवान हाँ राम जी सुनील पासवान के लइका रहने रौरा कहे जे हमार नाम राम हटे आ पिताजी के नाम राजा दशरथ हटे हमारा नाम राम बाबूजी का नाम राजा दशरथ हटे बाबूजी के नाम राजा दशरथ है कहीं कि सुनील पासवान का लड़का ना होई कहीं कहीं रोल में बनी रोल में बानी कहीं कहीं पैसा ले ले बड़ा को बबुआ घूस ले ले बड़ा कहीं कहीं कहे जे हम सुनील पासवान के लइका ना हो कहीं माइक हम राजा दशरथ के लइका हो कहीं आज भर रात भखाती कहे के बा आजे भूखाली कह दी ए रोल में उन्हें लोग शिकायत करो लोग शिकायत तोहरे करता कह हम दशरथ जी के लइका हम दशरथ जी के आई बारा बाबू बोलाई का तो उलट गई रे जा हे तो चका लड़का उल्टल रे 3 महीना के 6 महीना करा मान लीजिए है राम है एक राम है ये कहीं
काहे कि लइका ढेर बोलत नहीं कहीं हां तयाई राम जी धनुषा के लगा पहुंचल बा पैसा धोलन त कहीं गिर जाई दौरा ना बाप रे मत दू पुड़िया गांजा की नहीं मर राम जी धनुषा के लगे पहुंचल बानी हाँ। धनुषा के उठौले बानी उठा ला एकरा के आज बखतरे मान जा ये धनुषा हटे ऊपर उठ और ऊपर राम जी जब धनुषा उठौनी और ऊपर आए हैं समियाना छेद दी कि जब प्रभु राम गनी धनुषा के पास जब प्रभु राम गनी धनुषा के पास बाजा वाला भैया बड़ा जोर से बजावता रे बाजा वाला भैया बड़ा जोर से बजावता रे तुरंत होले सीरा राम आए है श्री राम शिव जी के बना तुरंत होले भगवान हम चाहत कि तने राम जी खातिर एक बार ताली बज जाए बाजा ताली बाजे श्री रामचंद्र की सरस्वती मैया की सबको एजा भाषण करे आइल बनी कारो अरे एक और बाबा के सांप कटले रहे मोर घर याद पड़ल बा अब धो दिया कि ले रहो भथवा में ये राम जी धनुषा के तुरले बानी जब धनुषा टूटल हां तो सखिलो सुतल सखिलो सुतल नहीं सखिलो जुटल अच्छा सीता के लगे जाके कहता ये सीता अब का देरी कोइलू खड़ा हो जा आए है आएगो दूगो माला दिया जाओ गुरुजी माला दे दी हाँ ये तो माला बड़ा नहीं बटे अरे हमनी के लगम हाँ ये गो रौरा ले लो हाँ ये गो रौरा ली हाथ में ली हाँ ये गो रौरा ले लो ठीक सखी लोग कहता आईने के पूरा पश्चिम कौन है हाई हटे तो रौरा एने आ जाए एने घूम जाए एने ताकि आ तू आगे चल जा तो पहिरावा सीता जी तो पहिरावा सीता जी अपना राम जी के पाला पहिरावा सीता जी अपना राम जी के पाला ठीक से मालवा का धोली नजदीक भेजवा धोली हाथ गाला में माला डाले कर पर नमावा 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 गाला में माला डाली कर पर नमावा आज वे से भइला राम तोहर सजनवा आज वे से भइला राम तोहर सजनवा आज वे से भइला राम तोहर सजनवा याद अकुआइल बा मार दवाई काहे इतना लरुआइल बा बुझाता है आजुए से भइला राम तोहर सजनवा आजुए से भइला राम तोहर सजनवा ने इन वागे पहन हुई है आतना न तलतलाए के चाहिए पहिराव सीता जी पहिराव सीता जी अपना राम जी हम जब कहे तब पहनावे के बाटे बिया खाए भइल बा तारा मर भूला जइबो ओहि में बुझाई तो पहिराव सीता जी अपना राम जी के माला सीता जी राम जी के माला पहिरावे के चाहता रही लेकिन राम रहले बड़ सीता रहले छोट लेकिन जो उल्टा हो गइल बटे सीता बड़ी बड़ और राम जी बनी छोट तो तनी तहरा को हमें झुकिए करो नौ कर आ 10 के चल ये ना तो मार के चौर फोड़ दे सीता पहनावे के प्रयास करत तारी लेकिन राम के माला पहिराव नहीं खि सकत रौरा राम जी हुई और राम जी क्षत्रिय रहने राम जी कबो सिर ना झुकले रहने तो रौरा कहे जे हम सिर ना झुकाई
झुकेगा नहीं। झुकेगा नहीं। अरे तो झुकेगा रे झुके कैसे रे? मालावा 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 ना झुकाई जी, रौरा ना झुकाई ना ना। नो कहीं जो हमनी के खानदान में कबो ना झुकल हमनी के खानदान में कबो ना झुके। कोई की का। हमनी के खानदान में कबो ना झुकेला। अच्छा राज ना झुकत रहले, सीता मैया माला प्रयास करत रहली पहनावे के। सखी लोग कहत हटे अरे तनिए सासिरावा नावाइए रामचंद्र दुल्हा सिया डोली करावा में आ रहे राऊ राऊ मरिए दुल्हा पारा रे दीना सिया मोरा बाड़ी बही सीता मैया लक्ष्मण जी से कहत रही हे लक्ष्मण ए हम सुनले बानी जे धरती के बार भार हाँ। तहरा सर पर बाटे, वाह जहाँ तहार भैया खाड़ बड़े हाँ। हम चाहत नहीं हो जा के तने धरतिया खाल कर देता। आहा लक्ष्मण जी कहने ना सीता मैया ना अतना गलती करब हाँ। ये दुनिया नष्ट हो जाई। हो जाई दिमाग लगौले हाँ लक्ष्मण जी जैसे अपना भैया के गोड़ पर गिरले हाँ। कहले सीता मैया गरबा में मला डाल दिहले। बा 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 डाल दे बैठ जा तरफ मर दे आए है डाल पहना दो पहना। हरे राम हरे राम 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 हरे हर हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे। जकर्ता के फिर खर्चे में डलबा का गोड़ पकड़ल बड़ी तो उठावे के चाहिए। उठाओ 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 उठाई राम जी उनका तो उठाई। उठा दी धोके गोल लगो गोड़ लगाओ गोड़ लगाओ गोल लगो ठीक ठीक नाश को देला जा लेकिन रौरो बानी पति पत्नी सेवक साफ पोतनी पुत्र बनी रहो एज गया राम जी के जयमाल भइल बटे। एने हवन कुंड त ढेर दूर होइनो, हवन कुंड ढेर दूर बटे। फोटो खींच ली लोगों ने बेगो गणेश चाचा ठेकेदार साहब की तरफ से बड़ी बड़ी आशीर्वाद चरण में 12 फुट लगे। तो हम चाहब हवन कुंड ए जगह बटे केने बटे ए हजाम गेट जरोवल कराओ गेट हवन कुंड ढेर दूर बाई जैसे जा करावो जय प्रकाश चाचा ठेकेदार साहब जी की तरफ से हजार हजार आशीर्वाद। तो हवन कुंड ढेर दूर बाटे तो भगवान के दरबार सजावल गइल बा मालवा में बांध दे ऐसे दुल्हा भगिए ना मालवा में बांध दे। अब तो हम चाहत के हो जौन पंडाल बनावल बा हाँ। ओकरा के 5 बार घूम के हाँ। आ माता बहनो जब बैठल बा